किरण बनात मैगी चूल्हा में, देख सकथव, अउ हालत खराब हो गे। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, मैं बैठे हूँ चूल्हा तीरन, अउ किरण सिखात मोला मैगी बनाए बर। तो चलो देखथन कैसे बनाथे मैगी। चूल्हा में बरत आगी अउ कढ़ाई में डाल डले तेल, देख सकथव। तेल हो गे गरम, अउ अभी डालिस किरण ह प्याज अउ मिर्चा, देख सकथव। अब बनही एकर फोरन। अउ मैं लाहों इप्पी मैगी 5 रुपये वाला, पाँच पाकिट, अउ किरण दांत में चिरत हे, देख सकथव। चूल्हा के धुआं में हालत खराब हो जाथे संगवारी हो। चल जा ना, चिल्लावत हे पहली, सुनना उनना कुछ नहीं। मिर्चा प्याज ला खोवत हे किरण ह, जर गे लगथे, देख सकथव। अउ ये मैगी ल बारीक बारीक करत हे, तभे सबो झन ला पुरही। संगवारी हो, अभी बस्ती बसे नहीं हे, अउ बाबू पहली ले कटोरी अउ चम्मच ला डरे हे, देख सकथव। ये दे, कैसे बाबू, कुछ बोलना चाहता है? हाँ। क्या बोलना चाहता है? चल बोल, बोलना बे। संगवारी हो, आज मोर बर कटोरी है, और क्या? संगवारी हो, अब हल्दी अउ मिर्चा डालत हे, देख सकथव। अउ टमाटर ला कब डालिस, पता नहीं चलिस मोला। संगवारी हो, ये बन गे हमर टमाटर चटनी, देख सकथव कैसे दिखत मस्त। मत ना। मैं देख के सीखत हूँ संगवारी हो मैगी बनाए बर, तन किरण ला बना के खाहूँ मैं। संगवारी हो, ये हो गया मसाला पूरा मिक्स। अब थोड़ा देर बाद डालबो मैगी ला। अब ये बाबू ह बहुत मस्ती करत हे, मैगी बने नहीं हे। मैगी ल डाल डरिस संगवारी हो कढ़ाई में किरण ह, देख सकथव, अब खोवत हे। अब डालत मैगी में पानी, काबर कि सूप वाला बनाना है, जैसे टीवी में दिखाथे ना वैसने। हमर मैगी डबके के चालू हो गे संगवारी हो, देख सकथव। देखे में मजा आता, खाए में तो मजा आ जाही। अउ हमन बनही अउ एती खाए के तैयारी हन, कब बनही करके देखत हन। संगवारी हो, हमर मैगी बन गे अउ किरण उतारत देख सकथव, एदे उतर गे चूल्हा ले अउ तोप दिस माछी पड़ जाही करके। संगवारी हो, अब मैगी के बांटा हिस्सा करे के चालू हो गे, देखाथव आप मन ला। देख सकथव, तीन झन रहेन लेकिन चार ठो कटोरी हे। अउ वो चौथा इंसान कोन हे, आप मन ला देखाबो। ये वाला कटोरी में निकालत मोर बर, देख सकथव, एक कन बस देवत हे। अतने कन में का होही संगवारी हो। अउ बाबू ल देवत बड़े कटोरी में, देख सकथव। ते नहीं खास का? खाथस रे पगला? नहीं खास रे पगला ते। अबे गिर जाबे नीचे उतर ना। चम्मच। चल नीचे बैठ के खा। चम्मच लातेस नहीं। संगवारी हो, हमन खाथन मैगी, देख सकथव। अउ चौथा इंसान कोन हे, आप मन ला देखाथन। मानवी भी आहे, अउ एक बाबू ह ऊपर में बैठे हे, एक किरण, एक मैगी। सिरवाना पूरा, अउ कोन खाही ओला? अब मैं मैगी ल खा के बताथंव आप मन ला कैसे बने हे। त चलो। एक नंबर। नमक ज्यादा उसमें लगा। थोकना लगा। वाह, सही में तो। नहीं है भैया, एक नहीं है। त खा ना, त तोर चम्मच कहाँ है? एक चम्मच। हाँ, उही में खा, उही में खा दे। एक नंबर। हाँ, उही में खा। ले, खा तो उही में। अरे दादू। का हो गे? जल्दी खा ना। चल मानवी, खा, चल जा। चल, नहाबो। नहाबे फिर काम। तो गाइस, भैया अधरहा है वहाँ। और कुछ? देखो गाइस, मेरा चम्मच। त संगवारी हो, किरण एक नंबर बनाए मैगी ला, मैं ही सिखाए मैगी बनाए बर। हैं? तो गाइस, हम लोग गांव जाएंगे तो ना, गांव में मिलेंगे सीधा। वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर और चैनल ला सब्सक्राइब करो। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।